अरे देख रही है दा। अरे बाप रे बाप। कुछ तो लोग तो नहीं। अरे बताइबो करबा का भइल? ऐसन ठेल दियल भीतर है। त का भइल? आई कैसन मोगन यार हइसे पकड़त ह। आ केहू देखी त का कही? अरे देखा लगाता है देखा गांव में डाल देले बन सन। हां त कहियो छील के डाल दिए सन ना एकदम पचक जइबा। अरे हम लड़की के भाई हई हम देखे आइल बनी उनकरा के अपन बहिन के शादी तोय करे। अच्छा अच्छा ये बात बा। हां अरे फोन आई है। अरे हो ये घर रा कर। अरे आई ये आई जल्दी आई। चल चल केने मारन। अरे आई जल्दी। खिलल सरसों के रंग जैसन पूरा देहिया फुलाइल बा लगेला चांद धरती पे पियरिया ओढ़ के आइल बा लगेला। ई सगरी झुरा के कितनो पानी डाला झुरा के एकदम खराब हो गई। कितना मेहनत से लगेले रनिए जा सगरी नाश होता। कितना काम करे के पड़ता। एगो ई चोरवा बाटे जौन के दिन भर घूमता एकरे तनी मनी करत धरता और बियाह शादी करता हमके काम ना करे के पड़ता। अरे माई रे कुछ कर उपाय केने जाई हम कहाँ से के लड़की ले आई। चोरवा निमन से कमाता दुनिया इतना कहत ना कहाँ से तिलकहरू लोग आवत बियाह हो सुंदर सुंदर देवरानी आई तब बैठ के हमने खैती जाए घर के काम करत हम बहरी के काम करती। लेकिन मुंगना के तनिको होश विचार ना बुद्धि कुछ नहीं खे करे त का करी के एक कुआं ठेला से एकदम दुखित हो गइल बानी। जेकरा घरे जाते जेकरा घरे उहे शिकायत तार देवर सुधरी ना कभी सुधरी ना हम का करी एकरा के आई बुझाते नहीं केनु की का करी ना कमाई के ध्यान ना धमाई के ध्यान। छोटकी आ गई नी पंचायत क के आही रे पगली तोरा पंचायत लौकत तुए हमारा देखत रे कि सुनो टेंशन हो गइल बा कुआं ठेला के बाद। आज बियाह कली तो कर मेहरिए ने सुनी दुती केहू ना सुनी जे बड़ रही घरवा में उहे सुनी। काहे के सुनी जब हणिया डलिया दे दे जनू तो खुद काम जा खदरब जा खुदे जवन वो रहना वाले के आई कि जा ओकर मेहर बिया उ बा। आ चोरवा के बियाह लगी रो जनतनी पता चलल कि ओहू के ससुरारी के बहाना जाई जितना गाड़ी घोड़ा खजाना रही सब उठा के लेके चली आई। बात पगली चोरवा बा जवन 10 गो लफुआ लहेड़ा के संगे चोरे के संगे घुमाता ओकर त बिया होई के ते देख लेबे। देखम घबराई न हमू भगवान से हे भगवान हे सूरज भगवान केने से उगल बाड़ा सुनत हो बा हमार बात हमार दुखियारी के बात न तिनका मुंहे में घी शक्कर के बियाह लग जाए आ ओकरे बाद से देख तमाशा देखे के बटुए कम से कम ऊ तो सुधर जी त गांव घर कोरहन ना सुने के मिली तमाशा का देखबू तू। ठीक बा रौरे सपना पूरा होई घबराई मत हम तो भगवान से कहती बियाह लग जाए एकदम बढ़िया पगली गोतीनी कबो सपना पूरा कइले बियाह के सपना पूरा करिया देवर पूरा करी आ सपना पूरा होइबे करी तेल लगवाई में ऐसे ऐसे क के हो का कहत रहली महानवा होली काइल देवरानिया एक महीना निमंत्रण रहल सा दूसर का महीना चढ़े में लती लस झोटा तो आप ऐसे गलती करन तो हो जाला ना तनी मनी एक जगह बर्तन रहल टका ना तब ते एकदम माजी लड़ते हमरा के खा जइबे। हम कुछ कहनी आज कल जमाने उहे आइल बटुए जमाना ठीक बा लड़ ली हमसे नहीं की आई न तो कैसे करी बता दी छिल छाल के रख दे चले हमनी के कम से कम आराम से रहल जाओ पिया करवा के मेहरारू ऐसा नहीं आई पिया चोरी करो ओकरे मतने में जिंदगी चल घर में ते हम आपस में मत लड़ी जा। अरे बाप अरे दादा अरे मैया सरवा मार के गाड़ छील देना सरी दादा कह के जान बचा के केहूँगा रह भगनी। अरे मैया रे मैया अरे बाप रे बा घरे भागो दादा जल्दी से कहियन से कहतनी पंचियार आदमी के बबुआ हई रख देम साइड में झुरा गई बा दुआरी पे जाह लगा के रख देलो बतावा हई पेड़वा अब यही में बाटे ई नहीं कहल हां कि रख दे घर में खाली उल्टा सीधा काम करे कह द नीमन काम तो होत नहीं खे। अरे बाप रे बाबूजी अरे मैया रे मैया अरे अरे मुना अरे गोड़ छिलला त नहीं अरे अरे
दा अरे बाप रे बाप कुछ तो लोग पता नहीं अरे बताइबो करबा का भइल ऐसन ठेल दियल भीतर है त का भइल आई कैसे मोगन ये हइसे पकड़त हो आ केहू देखी त का कही अरे देखा लगाता है देखा गांव में डाल देले बन सन हां त कहियो छील के डाल दिए सन ना त एकदम पचक जइबा उतने माने साइकिल चोरा के कबाड़ी में बेच देने पता लागल तड़ी अइले बन सन अरे मैया आज हमरे घर नि मने खाना ना बनी केहू ना खाइयो दादा भौजी भाग रे घुरला वो कहत रहे कि तार देवरा के बियाह करवाते हम देखो कहिया विदा करे ले ही तो हमहू तो चाहते बनी कि हो जाऊ मौका के शादी कि कम से कम चोर का गुल की ठीक है हनी चली का गुल हो है जब बैठ के अकेले बाबर बाबा कैले बनी हैं हक बरा गड़ खिलौना जाके काजिन कोने साइकिल बेच देले बाटे और नहीं तो पलंग एक तरफ बैठ के लुकाइल बाजू हमने घर निमन से कोई खाना पकड़ी हाला मत कर देख हम खुश बनी ये से कहू खुरला कहत रहलसी कि तार देवरा के हित बोलाव तनी शादी कर देबू लोग हम कहनी कि हां हम कर देहब आ जो ना सजिए बजवा बाजी भगवान जी अरे भगवान इज्जत पानी तोहरे हाथ में बटुए बचावो कम से कम चोरवा सुधारो ना कहल जाला के माथ पे मौरा गाड़ में लौर एकदम सही एकदम ओकर जब लौर होई तबे उ सुधारी बुझाइल मन तो करता ना कि 4-5 गो बस छील के अरे पकड़ दे गरम क के तेल लगा के गणिए इतना मारी ना कि पूरा करिया करिया हो जा करिया तू का करबू ओकर जब रहन बा जवन बहरिए वाला क दीही ओकर जवानी में डाला बा सब क दीही गणिया में बस सुधर जियन और नहीं तो सबके सामने कोनो आदमी देखलो तो वैसे पकड़ के चिल्लात रहलो आही करम अरे पगली तेहू चुचुर मुचुर बतियावेलिस चुपुर चुपुर त का होई हमरा तो धरे का बेमत बटुए देखेलिस कि ना दूरे रहेलन 1 मीटर हमरा से अरे दादा तब छुए लायक खाइए नहीं खित का पकड़ियन तो हेतना फैलल बन तक हाथी में भी करम त का हमारे पगली देवरे होखेला फैला लगा कहाला रे हम के तो पातर बनी तब तेहू लाइन मारतड़े अब भाग को चोरा हम लाइन मार जातनी हटी ना हां तनी फोटो तो ले आए ना हम तो बानी अपना एथी में बैठल बनी शोरूम में हाँ शोरूम में बैठल बनी हाँ देखत नहीं रोड पर बनी गाड़ी का आवाज सुनता है हाँ आज बेबर न ठीक बा आई हाँ तनी फोटो ले ले हम ना कहते भौजी कहत रही लड़किया के फोटो लेवे के बेरुआ चिंता नत करी हाँ एकदम देखी मोटरसाइकिल रखले बनी सुजुकी के हीरो होंडा के एगो रखले पूरा गाड़ी के खजाना हमारा कहाँ बा स्कॉर्पियो 2 गो बा है ना 14 जोड़ी बैल बड़ा सा हाँ आ बाप हमार सिंचाई विभाग में अधिकारी हवन हाँ आ हमार का कहला के बड़का दादा आ छोटका दादा दोनों जना फौज से रिटायर रहलन लो पैसा के कमी भगवान ना देले हमन बुझनी हाँ तो आई का कहला कि हमारो घरे लोग कहते भ गेल लगन ले करे के ठीक कैसे खबर मिलल है ओ अच्छा बतैलस ये ना ठीक बा चली तो आई हाँ ठीक बा आ जाए को बजले 3-4 बजे आ जाए ठीक बा रखो तरी नमस्ते ठीक बा बड़ा तो बिया होई तल कर रे दादा आई दिया ये हुआ चोरी के कमाल ई ह चोरी के कमाल ताकि ये बार तिल को हरू आवत ह रेल के एकदम बियाह हुई रेल के हम हूँ एकदम 2-4-10 गो लड़का पैदा करिए के मानव हाँ अरे हाँ देखा ना तू जौन बतैले ला वही रोडा पाइल बनी है कुल डोमरू वाला रीटा हटे अरे हाँ कुल सरसों से लागल मर दे लेकिन उनकर घर नहीं खेला केने कोर बाटे बुझा था कि दियारा हो रहा तो पड़ती नहीं हर बाटे कुल
ठीक बा हाँ खामा तो लौकल बा पुल भी हाँ हाँ पुल हाँ हाँ एक मिनट अच्छा रुका तो एक मिनट रुका तो हम तो ए परेशान सुनो तनी जी बोली खेसारी के घर ये का मैया फिर कोनो कांड कैलस का मुँह ना हमनी के मरवा के रही जी का कुछ कहत नहीं ना ना का काम बा का अरे काम बा बताई ना खेसारी के घर ये ना उ इहा हा लेकिन आज कई साल हो गइल बाहर चल गइल बनी अरे कैसे अभी तो यही बड़ा बात बोले कॉलम के 3-4 बजे ले आओ काहे खातिर अरे हम लड़की के भाई हई हम देखे आइल बनी उनकरा के अपन बहिन के शादी तय करे अच्छा ये बात बा हाँ। अरे पहुना आई अरे हाँ ये घर रख अरे आई जल्दी चल केने मारन आई चली अजान तनी हमार देवर हई अच्छा देवर हो अच्छा आ देखी ना इतनी सुंदर बनी ना कि अब देख के एकदम चक्कर आ जाई अरे बेटा तो बहुत बढ़िया बा आई ना चली आई तुम बतैले हन कि हाँ एक बारन काम करी ना हाँ अब एजे खड़ा रही हम आवतनी ठीक बा जा बोला क्या आवतनी ठीक हां जा। अरे भैया हो भैया अरे दैया हो दैया अरे ये भाग अरे निकल जी का बोल सकती अरे रे मुंह में की शक्कर अरे रे मुंह में गुड़ ये का हो गइल रे जा भेली सब कुछ समा जाए का भाई अरे कहां बाटी का बन छी अरे बाबू का कहां बनी अरे तिल कहरू आइल बाटे अच्छा ये छोटा ना कहत रहनी अरे भाग न जा जल्दी से निकाली केने गइनी मुन्नी गुल बनू ना अरे जे हमर साथ हो गइल तब से वही में घुसल हवन आ चौका सुतल बन नीचवा देखी चिची आई काजी निकला तनी कि ना सारी बाबू अरे जल्दी निकली ये जी बबुआ आओ ना बेटा हुआ का भइल हो अरे अरे आओ ना खुशी की बात बा अरे मेरे तिल कहू चल आवत नहीं हाय मैं आओ बेटा हुआ अरे पटवा पहन लिया वाह हीरी कोरम बहुत खुश बनी हो आओ जल्दी हम आई जे खड़ा बनी अरे रुकी तनी मनी ये हमार ना। कपड़ा पहिरा तनी जाई खटकवा ले आई अपन ले बता व्यवस्था करी राम हाँ, ई हमार मतलब हमार बड़ जेठानी हई आई नी गाड़ी काहे तकलीफ करता अरे ना बैठी छोटकी अरे बैठी छोटकी है लो अरे खुद बैठ अरे कोनो बात नीचे उतर के नहीं बिछाई अरे बिछा दो हैला कहां भी ना का अरे महाराज रुकी अरे मेहमान बन रुआ बच हाँ वो बताई सब समाचार नमस्कार हेली पानी हेली पानी बस बेटा हुआ का बोली ठीक है बबुआ ठीक बड़ी पानी और सब बताइए क्या कैसे आरु के हम आवतन ठीक बा आवतन एक मिनट हाँ भाई जल्दी आप पूछे बा ठीक ठाक बनी है ना एकदम कोनो दिक्कत तनी भइले पर हाँ तो चुलू पुली कैले रहली खुश बनी हम कहता ना ए बबुआ बहिनी हरी न पढ़ल लिखल हां पढ़े लिखे नहीं पानी पी कौन है कि लड़की के पापा हैं ना हाँ पापा ना उनकर भाई हैं हमर सार है का तू पढ़ल लिखल हो ऊपर बैठ सकता है चल भौजी मोटकी खेल के हिया इनी बैठी बक बेटा चुप रह तेरे भौजी मुंह बेगो ना आ लामा का खाई हैं अरे तेरी मजाक चले रहने गांव देहात में खुशी का माहौल बना तो कहां रहनी है बड़ा लेट जो है लेट लगा ऐसा बात है ना इसका फलामा चढ़ा काम चलता है अच्छा मैं गाड़ी लागल इस लाइन में मैं भेजवावत रहनी बताई न जब ये इतना करिया बाटे ओकर जन न। भाई बा त- तो ओकर बहिनिया अली के है इतना पानी करिया पी। होई ना गुड़वा ओकर घर के देखल जाई हैं गुड़वा घर के तो देखल का ओकर हाँ, गुड़वा बाबूजी। गड़िए से बियाह होई हाँ। गजब बतियावनी हां हाँ? का खुश खुश बतेलु सर कुछ ना बतियाव तनी का कोनो बात बा का डांड धाजू बतिया लो ना कोनो बात हो बोलिए ला देख हेलो नहीं हऊ पचिया अच्छा हमार बबुआ जूता खोल दो अच्छा हेनिया बैठ है ना देखी देखो ध्यान से है देखी हां है बिलोरो हैं जौरे अरे भौजी देखो तो ना अरे तनी लगवा के चा
हौ देता नहीं हौ हाँ। हौ ट्रैक्टर लाल का हाँ हाँ हम महिंद्रा के अच्छा अच्छा वो जो हाँ। बड़े बड़े चक्का बा अरे पापा किन ले हवन हाँ, तो है जाने है खोल दा। है हाँ हाँ पूरा महल हमर यहाँ का कम से कम 100 बीघा हम बनल बा छे, हाल ही पुटी मरला हो का हाँ, ना पुटी तो मारले बा बेकार पस्ता चाहे वाला बनी हम ठीक कनिया ना अरे कौन बोली हैं कौन बोली ली खाई महाराज ली हमारा हाथ तक खाई हैं मतलब आपके मतलब बहन न हई बहिन अपन अरे एक लौटी हाँ, बहिन भाभी बताओ तो बहुत नहीं प्यार कि करेंगे आप मनो हाँ कहत रहली गुरुल बो बाकी हमारा कोनो टेंशन नहीं भई का मांगली आ जौने इच्छा करे तने मांग ली एगो बाइक दे देम आ 5 गो हंसुआ दे देम हसुआ का हो जी बताओ दे ये करम आ का कहला ना कि अरे हुक्का बोले जला पिन हाथ दे दुगो ए बबुआ एक ओखर दे चुप नहीं रे भौजी हम बोलते ही ना एक ओखर दे देम कि तार बहनी आई तो कप कप कुटाई मुसरा से करम हां गोणिया में ना घुसाई हैं जौन मांगी के तो ना मांगा तनी और लगा तनी लपट चपर बतियावे गलती बोल देन है का ऐसे तिल का मांगा ए जाला बबुआ से उ मांगा सब के तो गाड़ी घोड़ा बाहर बा आ, पलंग सलंग कुल देखी मांगेला ए हमरा इतना बा ठकवाई सारे एकदम जानता नहीं उ का कहला ना कि तनी बाकी तो सब बोल रही बा अच्छा चलिए और मन बताओ एगो स्कॉर्पियो दे दे आ तनी हई जूतवा खोल आ, ऊपर बैठी महाराज अरे हम तो ना अरे हमार सारा रे तारी बहन का तिलक चढ़ा अरे खोली खोली महाराज भौजी जी ठीक बा कोनो बात नहीं अरे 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 ऊपर बैठी अरे हमने कुल हित ना तक ऊपर बैठा नहीं जा खोल बैठ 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 मार अच्छा जके नियम है ना कोई बात अच्छा हां बैठ ऊपर बैठ खोल बैठ ऊपर बैठ हे पर बैठी बढ़िया से आई और हे जाए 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 बैठी और कुछ सर समाज ठीक बा काहे बैठते सुन का बन रही कहां जूता खुला उतर सा अरे ये सोचता नी नो जब एकर मुंह इतना करिया बा तेकर बहिनिया कितना करिया होई ओकर गणिया पूरा करिया हुई आ तो गोणिया से बियाह करबा का खत्म आदमी है गजब के आदमी हमके मिले अरे मने कहने के तरह मुंह देखे आइल ब्रो के तिल कहर के तिलक ले बेल बिया लगे खुद चोर बारी रहंगे रही तो हनी पर नंबर डाले लगे हां चल आवा सुनिए हमरो जाए के बाटे शाम हम हो जाए त मने फिट समझी जा एकदम हाँ हाँ एकदम फोटो फोटो नहीं के बबुआ फोटो फोटो हां मोबाइल में ना भेज दम व्हाट्सएप हां हां ठीक है भेज दे देख ले कौन बात नहीं है तो ये मने ठीक ठाक रही आ तो आज रही खा पी के जा ना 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 अरे हमरा लेट होई हमरा जाए के बाबू जाओ आनी भात बनी ई का बात बेटुआ अरे का बोले नहीं बुझाला ना का मतलब आलू आलू आल भात आलू का भात ना ना तो हम हम छोटे मजाक करता नु जान तो कि साला आ कितना त सार लागो गुलरुआ सार बानी त मजाक नहीं मने करी पापा बुझाता कि लाने में चल गई मने उहे मने मर गई बड़न अरे ये मुनु त नाही गड़ छिलौ त नाही मुछु खन्नु त नाही मठी लगनु त नाही बुझात नहीं के खे लाज ना लागेला कुछ हो बोल दे थवा ऐसे ही तिलक मिली तो के ठीक बा चल रे छोड़ी आई एगो बाजू रह जेता हो सुई गलती सलती जन भइल होई मन माफ कर दे ठीक बा हमर जूता केने बा हां अच्छा आज चली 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 तनी देख ले तिलक उलक के अरे भाजी ठीक बानी हम छोड़ के रोड पर छोड़ के अपने बढ़िया से ठीक बा चली अरे महाराज जूता पहन ली आई ये बताई छोटा ना। की कितना लंबा लंबा बात फेंकत बनी जाई कहां ले अब बताई गाड़ी स्कॉर्पियो बाप रे थार और हवेली दूसरे के दिखा के हैं? हमारे हमने बेइज्जती कराते का बोलत रहला रे दिन भर घुमा चोरी में उनसे आवा चर गोरहन लेके आ तब हो हित के सोझा बात फेंकला रे कर ओई ये बताई का बोलो अरे भाऊजी हाँ। मजा आई अब मजा? तन के हट से तनी काम नहीं खे हमर बियाह होता है सुना हैं? बियाह होता और जौन जौन फेंकला है इतना लंबा लंबा तो जब बारातिया लेके जाइबा और उतना सामान ना देखिए को ना तो गणिया में समियानवा खमवा डाल के और सीधा रॉकेट के ना लगाई जा हां पेटवा में बना के दे ए उ हो जाई उ हो जाई चिंता करे के बात नहीं खे चोरी के माल एकदम सप्लाई हो जाई अच्छा हाँ। जब पुलिस भेटाई तो गणिया में डंडा डाल दी
सब हाँ। जितना देखनी है ना रतिया के सेन मार के चोरी के लेके आइल में जा दूगो पार्किंग तुर के आई जितना जिम्मेदारी बा ना शादी ब्याह के उ मैं हमार फोन मामा संभाल 2 मिनट में। अरे मैं तो और पवन मामा बसे न दिल्ली आ तू बड़ा ही जा और हाथ सुनो तो हमनी के तो समधिन से करे नहीं हिनका समियनमा में चला चला चलो रुआ था मार रोना रुआ था